अस्सलाम वालेकुम। अॼु हीअ लालटेन मां डेकोरेट कयां थी पंहिंजे घर में सजाइण जे लाइ। हिनखे पेंट कंदसि। ये लालटेन मैंने मंगवाई है, इसको मैं पेंट करूँगी। और शीशे में क्रैक्स पड़ गए हैं, लेकिन ये है कि हमें इसको जलाना नहीं है, सिर्फ सजाना है। तो इसको मैं जो भी इस पर पेंटिंग में कर रही हूँ वो मैं आपके साथ शेयर कर रही हूँ। ठीकु आहे। थोरो हिन में ॾार पइजी विया आहिनि शीशे में, पर ख़ैर आहे, छो त मूंखे हिनखे ॿारणो त कोन्हे, मूंखे सिर्फ़ु हिनखे डेकोरेट करिणो आहे। सो उन जे लाइ मूंखे हीअ कुझु डिफरेंट साइज़ में ब्रशिस खपंदा ऐं पाणी मां हिते भरे रखियो आहे। ऐं पेंट्स आहिनि मां वटि हमेशह ही एक्रेलिक पेंट्स मां यूज़ कंदी आहियां। इहो हिते मां इस्तेमालु कंदसि। हिकिड़ो ज़रूरु कपिड़ो रखो ब्रश साफ़ु करण लाइ या पाणी वग़ैरह साफ़ु करण जे लाइ। सो हाणे हिन जो पंहिंजो जेको ओरिजिनल कलर आहे उहो त ॾाढो प्यारो आहे, पर पोइ बि मां हिनखे डिफरेंट जाइनि ते थोरो हिन जो बेस जेका आहे चेंज करे वेंदमि। ठीकु आहे। त हिन जी बेस मां जेका पेंट कयां थी डिफरेंट कलर्स सां। ब्लू त हिन में आहे, इन करे ब्लू असां हिन ते न यूज़ कंदासीं। ठीकु आहे। ब्लू हिन में ऑलरेडी आहे त ब्लू असां नथा यूज़ कयूं। बाक़ी ॿिया कलर्स हिन जे मथां असां कंदासीं। ऐं सभिनी खां पहिरियों हिन जी बेस में मां किथे येलो ऐं किथे जेको आहे वाइट पेंट मां यूज़ कंदसि, पोइ उन जे मथां वरी पेंटिंग थींदी। हाणे सभिनी खां पहिरियों त हिन जो जेको टॉप पार्ट आहे इनखे मां येलो सां पेंट कयां थी। पेंट मां डायरेक्ट कढियो आहे हिन ब्रश में ऐं असां हिनखे पेंट कंदासीं। ठीकु आहे। ऐं पेंटिंग जो तरीक़ो इहो आहे त हिनखे जॾहिं पेंट करे वठिजे त हिकिड़ो कोट सुकी वञे त वरी ॿीहर हिनखे पेंट कजे। एक दफ़ा में ये पेंट नहीं होगा इस पे, क्योंकि ब्रश के जो हैं ये निशान स्ट्रोक के रह जाएंगे, इसलिए ज़रूरी है कि इसको एक दफ़ा हम पेंट कर लें और फिर सूखने के लिए छोड़ दें। और जब ये अच्छी तरह खुश्क हो जाए तो इसके ऊपर हम फिर दूसरा कोट करेंगे। ठीकु आहे। त हीअ अहिड़े तरीक़े सां मां हिनखे इहे 2 कोट करे वेंदमि। एक्रिलिक पेंट हिकिड़ो ॾाढो सुठो जेको पेंट जो टाइप आहे, क़िस्म आहे। तव्हां इहो हिकु दफ़ो वठो त तव्हांजो इलाही थो हले ऐं ज़्यान नथो थिए। ऐं जेकॾहिं उनखे टाइट ढक बंदि करे संभाले रखो त हू तव्हांजे ॾाढे कम जी शइ आहे। सो इसको मैंने एक कोट कर लिया है। ठीक है। जब ये खुश्क होगा तो फिर इसके ऊपर मैं दूसरा कोट करूँगी, क्योंकि अभी कोई फ़ायदा नहीं है डबल कोट करने का। हमेशा उसूल यही है कि एक दफ़ा एक जो तह है वो खुश्क हो जाए तो फिर आप उसको दूसरी दफ़ा पेंट करें। ठीक है। इहो थी वियो। अहिड़ी तरह सां हिन जो जेको बिल्कुलु टॉप आहे मथां छत, इसको भी मैं पेंट कर रही हूँ येलो के साथ। और ज़ाहिर है इसका अपना जो कलर है बेस का वो डार्क है, तो उसको छुपाने के लिए 2 या 3 कोट हमें ज़रूर करने पड़ेंगे ताकि अच्छी तरह से अंदर का जो इसका रंग है वो बिल्कुल छुप जाए। और मेरा ख्याल है मैं इसके हैंडल को भी, छोटा सा जो हैंडल है इसको भी मैं येलो के साथ पेंट कर लेती हूँ। इसको मैं सूखने दूँगी। ठीकु आहे। हिनखे मां सुकण ॾींदमि। हाणे 2 जाइनि ते मां येलो यूज़ कयो ऐं हिकिड़ो मां हिन जे हेठि बेस में भी कयां थी। ज़ाहिरी बात है इसको हम 2-3 डिफरेंट जगहों पे यूज़ करेंगे ताकि वो फिर जो है बैलेंस रहे। ऐसा ना हो कि एक तरफ से पूरा पीला पीला हो रहा हो, कहीं से सिर्फ लाल हो रहा हो। इसको इसी तरह बेस को भी मैं पेंट कर लेती हूँ और जब ये खुश्क हो जाएगा तो फिर मैं इसके ऊपर दूसरा कोट करूँगी। हाँ ॾिसो, हिन सां वॾे ब्रश सां मां हिनखे कंटिन्यू पेंट पई कयां। येलो कंप्लीट कयो हिकिड़ो कोट, वाइट भी हिकिड़ो कोट कंप्लीट कयो। पर जॾहिं मां हिन तरफ़ आयसि वाइट जे सिलसिले में त हिते जेको आहे ही वॾो ब्रश कम न पियो करे, तो ये फिर मैंने बारीक ब्रश ले लिया, थोड़ा पतला, इसलिए ताकि जहाँ जहाँ पे ये बड़ा ब्रश जो इसके नीचे नहीं जा सकता वो भी काम कर ले। तो हर तरह के जो ब्रश हैं 2-3 साइज़ के हमेशा हमारे पास होने चाहिए। तो इसी तरह से 2-3 जगहों पे मैं वाइट भी इसमें लगाऊंगी, बेस में कहीं कहीं पे रेड भी लगाऊंगी। फिर उसके बाद जो है हम इसको कंप्लीट खुश्क करने के बाद एक एक कोट और करेंगे, फिर आगे डिज़ाइनिंग करेंगे। ठीकु आहे। सो हिन में मूं हिते वाइट हयो आहे ऐं मथे भी मां अंदरि वाइट हणणु चाहियां थी हिन में। ठीकु आहे। ऐं इन जे लाइ ज़रूरी आहे त मूं वटि सन्हो ब्रश हुजे जंहिंसां मां कमु करे सघां। ऐं उन खां पोइ मां हिन में बेस में जेको आहे थोरो रेड भी यूज़ कंदमि। पोइ जॾहिं ही सॼा तह सुकी वेंदा तॾहिं मां उन जे मथां वरी हिकिड़ो दफ़ो ॿीहर पेंट कंदसि। ठीक है। इसको मैं वाइट कर लेती हूँ। यहाँ पे देख लें अंदर की तरफ, तो ये कंप्लीट कर रही हूँ मैं। हाँ ॾिसो, हिनखे 2 कोट मां करे चुकी हैं। 2 कोट येलो के किए हैं, एक जो है मैंने वाइट का, 2 जो है वाइट की किए हैं। फिर भी आप देखें कि असली जो कलर है वो नज़र आ रहा है।
ॿ कोट करण खां पोइ बि ओरिजिनल जेको हुनजो पंहिंजो रंग आहे उहो नज़र थो अचे। ऐं हाणे करिणो छा आहे त सिर्फ़ु तव्हांखे इहो थी ॾेखारियां त ईअं थींदो आहे, ऐसा होता है। अगर कभी ऐसा हो आप 2-2 3-3 कोट भी कर लें और ये जो है वो फिर भी लगे कि भाई ये तो सही नहीं हुआ, तो ऐसा होता है। तो ऐसी सूरत हाल में परेशान नहीं होना है। अच्छा, इसको मैंने इन बारीक बारीक तारों को मैंने कर दिया है रेड, इसको भी रेड कर दिया है, लेकिन इसके ऊपर फिर एक कोट और होगा क्योंकि अभी इसका अपना रंग झलक रहा है इसमें से। और अगर आपके पास, मेरे पास तो ये नई लालटेन है, ठीक है, अगर आपके पास पुरानी हो और जंग लगा हुआ हो तब भी आप उसको अच्छी तरह रेगमाल से रगड़ के और फिर उसको आप यूज़ कर सकते हैं। जेकॾहिं का पुराणी रखियल लालटेन तव्हां वटि हुजे त तव्हां उनजो जेको ज़ंग हुजे या कुझु बि, त उनखे तव्हां वारी पनो चवंदा आहियूं असां, रेगमाल या सैंड पेपर, उन सां खणी रगड़े उनजो ज़ंग लाहे तव्हां पेंट करे सघो था। ठीकु आहे। सो हाणे मां हिन कंटिन्यू कयां थी। हिन जी इहा जेका ॿुजी आहे वट जी, हिनखे मां अलॻि कलर सां पेंट कंदमि त जीअं इहे हर शइ जेका हिन जी आहे और नुमाया हुजे। ॿी ॻाल्हि इहा त मुंहिंजे शीशे में क्रैक्स पइजी विया आहिनि त मां शीशे खे कढा नथी, रिस्क नहीं ले रही हूँ मैं क्योंकि ये क्रैक हो चुका है। तो अगर नया हो, साबित हो, तो आप इसको निकाल के फिर पेंट करें, क्योंकि मुझे बहुत एहतियात करनी पड़ रही है। तो जब इस पे मैं ये रेड कलर का पेंट कर रही थी तो ये बहुत शीशे पे ब्रश बार बार मेरा लग जाता था। ठीक है। सो हाणे मां हिनखे अञा वधीक पेंट कंदमि। येलो को तो मैं एक कोट और करूँगी इसका। ठीक है। येलो जो मैं हिकिड़ो कोट ॿियो कंदमि पेंट जो, जीअं हे बिल्कुलु परफेक्ट थी वञे। बाक़ी वाइट खे मां ईअं ई रहण ॾींदमि ऐं बाक़ी इहा ई बेस जीअं आहे इन जे मथां मां कुझु गुल ठाहींदसि। हाणे हिन ते मां ॿियो कोट करे चुकी आहियां ऐं हाणे मां हिन जे येलो हेठि वारे बॉर्डर ते गुल थी ठाहियां रेड सां। तव्हां ॾिसो, सिंपल हिकिड़े नंढड़े ब्रश ते मूं पेंट खयो आहे ऐं कोई हिन में घणी कारीगिरी न आहे, वॾी हथ जी का सफ़ाई न आहे, बसि एहतियात सां सिंपल ही पैटर्न ठाहिणो आहे। देखिए, कोई इसमें आपको माहिर होने की ज़रूरत नहीं, और मैं खुद भी माहिर नहीं हूँ, फिर भी मैं इस तरह के काम करती रहती हूँ जैसा भी मुझे आता है। तो मेरा दिल भी खुश हो जाता है, मेरी चीज़ें भी डेकोरेट हो जाती हैं। ठीक है। तो ये ॾाढो ईज़ी हिकिड़ो गुल जो डिज़ाइन आहे, तमामु सिंपल, हिन में का मुश्किल न आहे। ऐं जीअं बि थोड़ा टेॾा वेॾा बि थियनि त को मसइलो ई न आहे। तव्हां ईअं न सम्झो त हाणे जेको आहे मुंहिंजी त फ्री हैंड ड्राइंग बि सुठी न आहे या मां ट्रेस कयां, न न न, कुझु बि न। ॾिसो, असां हिन ते जीअं स्ट्रोक हणूं था त हीअ गुल जी हिकिड़ी शक्ल हिन जे मथां ठही थी पए, त कोई इहा वॾो मसइलो न आहे। सिंपल इहे नंढा नंढा पेटल्स हिन जे मथां ठाहिणा आहिनि। ऐं हीअ तव्हां यकीन कजो त अगरि थोरा घणा चिॿा या टेॾा बि थी विया न, त हीअ तव्हांजा ठहण खां पोइ, सुकण खां पोइ हीअ ॾाढा ख़ूबसूरत लॻंदा। हिन जी शायदि ख़ूबसूरती इहा ई हूंदी त ईअं रैंडम हिकिड़ा रफ पैटर्न्स ठहियल आहिनि हिन ते। ॾिसो, हीअ रेड सां हिन जे चौधारी मां गुल ठाहे वई आहियां। ठीकु आहे। उनखां पोइ हीअ ग्रीन खयो आहे मूं, डार्क ग्रीन कलर, छो त येलो ते ऐं रेड जे साइड में इहो वधीक सुहिणो लॻंदो। हाणे इन सां असां हिन में पन बि ठाहींदासीं, डांडियूं बि ठाहींदासीं। ये देखें, इस तरह से हम इसमें पत्ते भी बना लेंगे और ये इसकी टहनियाँ भी बना लेंगे। तो ये एक हमारी खूबसूरत सी बेल सी बन जाएगी। ठीक है। सो ॾाढे एहतियात सां, ठीकु आहे, रफ कम हुजे त को हर्ज ना है, पर कोशिश करे तो कुछ बेहतर करने की तो ज़रूर कोशिश करनी है ना असांखे। ठीक है। हितां ही पन, ये देखें, यहाँ से ये पत्ते और यहाँ पे एक पतली सी लकीर, स्पेस के हिसाब से जहाँ पे पत्ते की गुंजाइश है वहाँ पत्ता बना ले, जहाँ पे पत्ते की गुंजाइश नहीं है वहाँ पे एक बारीक सी लकीर बना ले। ठीक है। ही ॾिसो क्यों तो लगे, आप देखेंगे जैसे जैसे इसको बनाते जाएंगे इसकी एक खूबसूरत सी शक्ल निकलती हुई आपको नज़र आएगी। तो इसमें घबराने की ज़रूरत नहीं, तजुर्बे ही करके इंसान सीखता है ना। हमेशा से, शुरू से तो कोई भी सीखा हुआ नहीं आता दुनिया में, सबको कुछ ना कुछ यहाँ पे तजुर्बा करना पड़ता है। तो ही मुंहिंजा तजुर्बा आहिनि जेके मां तव्हां सां शेयर थी कयां। मां पाण ईअं सम्झो अनाड़ी आहियां तक़रीबन पेंटिंग जे मामले में त बिल्कुलु ई, पर जेको बि मां पंहिंजो कमु कंदी आहियां, जेको बि मां पंहिंजो एक्सपीरियंस कंदी आहियां, मां उहो तव्हां सां शेयर कंदी आहियां। मां पाण सिखंदी रहंदी आहियां, मां उन मां तव्हांखे बि सेखारींदी रहंदी आहियां। ॾिसो, हिते गुंजाइश न ही पतनि जी, हिते ॿिनि पतनि जी गुंजाइश थिए थी, त उन में मां 2 पन ठाहे छॾिया आहिनि। ठीक है। तो इसी तरह से करके इसको कंप्लीट करना है।
ॾिसो हिन में मां हिन बॉटम ते ग्रीन हणी पूरा किया आहिनि। हाणे मां खणां थी ब्लू ले रही हूँ, उसके साथ में ले रही हूँ एक कॉटन बड। ये भी पेंटिंग करने का एक टूल है, समझ लेंगे। अब ये जो भी मेरे फूल थे उनके बीच में एक एक में लगा लूँगी डॉट ब्लू कलर में, ठीक है। तो ही सभिनी गुलनि जे विच में हिकु हिकु नीरे रंग जो असां हणंदासीं डॉट, त जीअं गुल जो जेको आहे सेंटर ठही पए। ही ॾिसो अहिड़ी तरह सां ही सभिनी गुलनि जो असां विच में सेंटर कंप्लीट कंदासीं। हाणे हे हेठियों मुंहिंजो पार्ट कंप्लीट है, ये नीचे से कंप्लीट है। अभी आप खुद देखें कि इसमें किस कदर डिटेल है, इस हर चीज़ को मुझे पेंट करना है, तो इसमें बहुत टाइम लगेगा, इसलिए मैं थोड़ा थोड़ा कंप्लीट करके आपको दिखाती जाऊंगी, ठीक है। सो हिन में इलाही टाइम लॻंदो मूंखे हर शइ खे, छो त मूंखे पेंट खे सुकाइणो आहे, पोइ हिन में मां कलर्स ऐड थी कयां, तंहिंजे करे मां थोरो थोरो कंदी वेंदमि ऐं पोइ तव्हां सां शेयर कंदी वेंदसि। हाँ ॾिसो वाइट ते ग्रीन सां हिन पार्ट ते मां जोमेट्रिकल कुछ मोटिव पई ठाहियां, ठीक है। कोई मैंने ये डिसाइड नहीं किया हुआ कि कहाँ पे मुझे क्या बनाना है, बस मैं जो मेरे जहन में आ रहा है, जो मुझे उस वक्त अच्छा लग रहा है, वो मैं इस पर बना रही हूँ, ठीक है। तो साइज सां मां हिन जे मथां ही थोड़ा जोमेट्रिकल कुछ डिज़ाइन पई ठाहियां। ऐं ॿियो त हिन ते जीअं त अखर लिखियल आहिनि, तंहिंजे करे थोड़ो हिन ते पेंट मुश्किल सां थो लगे। इस पे जो है ना अल्फाज उभरे हुए हैं, जो नाम लिखा हुआ है कंपनी का, तो वो थोड़ा सा इससे मुश्किल हो रहा है, लेकिन कोई मसला नहीं है, चल जाएगा, ठीक है। सो अहिड़ी तरह सां हिन खे मां ही ग्रीन जा सॼा ट्राइंगल्स मां हिन जे चौधारी कंप्लीट करे वेंदमि। ग्रीन के ये सारे ट्राइंगल्स जो है मैं इसके चारों तरफ से इसको कंप्लीट कर लूँगी। ऐं थोरो घणो ज़ाहिर ही जेको आहे राउंड आहे शेप लालटेन जो, त साइज़ में थोरो फ़र्क़ु अची सघे थो, पर को मसलो ना आहे। फिनिशिंग खां पोइ ही जेको आहे इलाही सुठो लॻण लॻंदो। अभी आपको जैसे लगेगा कि कुछ टेढ़ा बेढ़ा सा है, और यकीनन है, तो ये जब कंप्लीट हो जाएगा तो उसके बाद ये काफ़ी अच्छा लगेगा। ॾिसो हिन जे टॉप ते मूं हीअं पेंट कयो आहे, ब्लू जी लाइन कढी, नंढियूं नंढियूं लाइनूं कढियूं आहिनि, पोइ वरी कॉटन बड सां हिन में जेका आहिनि उहे डॉट्स आया आहिनि, ऐं ग्रीन कलर जा हिन में पन ठाहिया आहिनि। इहा हिन जी टॉप ते मां पेंटिंग पंहिंजे तरफ़ां कंप्लीट कई आहे। ऐं हिन वाइट बेस ते जेको मां जोमेट्रिकल डिज़ाइन पई ठाहियां, ट्राइंगल्स ठाहिया आहिनि, वरी नंढा नंढा स्क्वायर ठाहिया आहिनि, ऐं हीअ आहे मां वटि परमानेंट ब्लैक मार्कर, अक्सर मां यूज़ कंदी आहियां। तव्हां मुंहिंजी वीडियोज़ में ॾिसंदा हूंदव, त इन सां मां हिन जे विच में आउटलाइंस कढी वेंदमि। सो ही मां हिन जे विच में लाइनूं कढां थी, यानी हिन स्क्वायर जे चौधारी मां आउटलाइन कढां थी। ये जो स्क्वायर्स हैं बीच में छोटे छोटे, रफ सी पेंटिंग है, लेकिन फिर भी आप देखेंगे कि ये बहुत अच्छी लगेगी, ठीक है। सो हिते हिन में जीअं त लफ़्ज़ लिखियल आहिनि, अखर उभरियल आहिनि, तंहिंजे करे मार्कर कंहिं महिल थिड़ी थो वञे। तव्हां ॾिसंदव त ही हणण खां पोइ ही भरिजी बीहंदो। इस तरह से ये सारा जो है मैं दोनों तरफ से इसको कंप्लीट कर लूँगी। ही ॾिसो लाइन हिन जी कंप्लीट थी वई आहे, ऐं हाणे हिन ते मां रेड पेंट सां, रेड कलर सां हिन जे मथां मां डॉट्स कढंदसि, जीअं मां हिते मथे कढी वई आहियां। ये जो वाइट जो आप स्पेस देख रहे हैं, इसके ऊपर ये मैं रेड के साथ डॉट्स बना रही हूँ। रेड कॉटन बड के साथ रेड पेंट, इस तरह से पूरे में ये डॉट्स में बना लूँगी, थोड़ा थोड़ा सा गैप देके ऊपर भी और नीचे भी, ठीक है। अहिड़ी तरह सां ही सॼो पोर्शन जेको आहे चौधारी मां कंप्लीट करे वेंदसि। हिन ते डॉट्स हणी मूं पूरा किया आहिनि, डॉट्स लगा दिए, और अब ये जो बीच बीच में जो जगह खाली है, इसमें मैं ब्लैक मार्कर के साथ बारीक बारीक से डॉट्स बना रही हूँ, ताकि गैप जो है वो फिल हो जाए और इसमें थोड़ी सी खूबसूरती आ जाए। तो ये विच विच में जेका हेठि जाइ ख़ाली आहे, इन में मां ही हिन कारे मार्कर सां डॉट्स ठाहियां थी, त जीअं हीअ ख़ाली जाइ जेका आहे भरिजी वञे, ऐं हिन में थोड़ी खूबसूरती भी अची वेंदी, ठीक है। तो चौधारी मूंखे हिन जे इहो करिणो आहे।
हाणे ही ब्लू पेंट आहे मूं वटि कॉटन बड सां मां हिन ते चइनि पन्ननि वारा गुल थी ठाहियां। ये 4 पत्तों वाले, इस पे मैं फूल बना रही हूँ, बल्कि 4 पत्तियों वाले, आप देख सकते हैं। पेंट में थोड़ा थोड़ा इसको डिप करते जाएं और कोई परफेक्शन की ज़रूरत नहीं है, एक लुक आना चाहिए कि ये 4 पत्तियों वाले जो हैं छोटे छोटे से फूल हैं। ॾिसो, ठीक है। और इसी तरह से जैसे मैंने नीचे ये पत्ते बनाए थे, ये इसमें ग्रीन के साथ में पत्ते बनाऊंगी, इसके बीच में जो है रेड के साथ में डॉट बनाऊंगी। तो इस वीडियो को मैं यहीं पे ख़त्म कर रही हूँ। ये एक आम सी चीज़ है, आप इस तरह की चीज़ों को अपना जो भी हुनर है उसके साथ सजा कर अपने घर को सजा सकते हैं, ठीक है। सो ही लालटेनूं असांजे घरनि में आम आहिनि, मूं पंहिंजे ॻोठ मां घुराई आहे ऐं तव्हां बि घुराए सघो था। शहरनि में यकीनन किथे न किथे थी सघे तो मिलंदियूं हूंदियूं। त पंहिंजी पसंदि जे डिज़ाइन सां, पंहिंजी पसंदि जे कलर सां, पंहिंजे क्रिएशन जे मुताबिक़ तव्हां इन्हनि खे सजाए सघो था। सो जेकॾहिं तव्हांखे वीडियो वणी हुजे त ज़रूरु लाइक कजो, शेयर कजो, कमेंट कजो ऐं चैनल सब्सक्राइब कजो। ज़िंदगी रही त अञा अहिड़ो घणो कुझु मां तव्हां सां शेयर कंदमि इंशाअल्लाह। ऐं उनखां अलावा जेको बि को मशवरो हुजे, कुझु चवणु चाहियो, कुझु तव्हां हिन में चाहियो चेंजिस, त मूंखे तव्हां गाइड करे सघो था, ॿुधाए सघो था, ठीकु आहे। सो ख़ुशि जो आबाद जो, बाक़ी हिन जो जेको फाइनल लुक हूंदो उहो तव्हां ॾिसी सघंदव हिन वीडियो जे मथां। ऐं कॾहिं मां का वीडियो बि ठाहींदमि घर जी डेकोरेशन जी, त उन में बि तव्हांखे फ्यूचर में ही नज़र अची वेंदो इंशाअल्लाह। सो फ़िलहाल ही एतिरो ई आहे। सो ख़ुशि जो आबाद जो, पंहिंजी ॿोली सां प्यारु कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। अलाह तव्हांखे ख़ुशि रखे। इंशाअल्लाह वरी असां कंहिं कम जी वीडियो सां मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह वाही।